जस्ट एक फार्म से निकले, देख सकत हमर फार्म ऊपर साइड में। तो चलो देखथन मिलथे कि नहीं मिले। तो यहाँ से मोला तो ज़्यादा से ज़्यादा 1-1.5 किलोमीटर पैदल चलना है। संगवारी हो, पैदल चलत चलत पहुँच गए हम यहाँ। संगवारी हो, ठंडे जाता रहिस अभी और ब्लड यहाँ पर देख सकत हो। तो संगवारी हो, मैं पहुँच गया हूँ अभी मछली। संगवारी हो, अभी अराउंड 12 बज के 51 मिनट हो गए, काफ़ी समय हो गया। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल व्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता हूँ। तो संगवारी हो, आज के डेट है 21 जून 2024। तो जस्ट एक फार्म से निकले, देख सकत हमर फार्म ऊपर साइड में। तो फार्म के अंदर तो नहीं बताऊँ आप मन ला। तो मैं अभी बाहर निकल गए हूँ, गेट वा पास साइन वा लगा लो के, सब मन के साइन लगथे, बिना साइन मारे फार्म ला बाहर जाए नहीं सकय। कोई नियम है, फार्म में साइन मारथे सर मन, गेट पास बनाथे तब जाके बाहर जाए। तो सब काम कंप्लीट हो गए है और मैं जस्ट फार्म से निकल चुके हूँ पैदल चलत, और डोंगरी ऊपर ही फार्म है, है ना। तो अभी मैं पैदल चलत हूँ तो रास्ता देख सकत है, कुछ इस प्रकार से रास्ता है। थोड़ा आगे जाना है, रोड पर ही में वहाँ पर लिफ्ट वा लेना है और जाना है। काबर के यहाँ से टेम्पो किराए 500 रुपये ले लेथे एक झी के जाना आना। तीन घा थे, एक घा ही जही फेर रही तीन घा। काबर केलामंगलम कथे, वहाँ से आथे टेम्पो। तो जहाँ तक हो सके पैसा बचाना है, एक अंकल जाबो तो हाल 200 लिही आती के। तो जात हम यहाँ और रोशनी फार्म में काम करत हे वहाँ। हमें काबर जात हे पता है आप मन ला, मोला है तो बुखार है, रुक रुक के आत हे फीवर। और रात्रि की मेडिसिन खाए रहे, ठीक से आए, फिर से रुक रुक के हल्का हल्का दिखत हे माथा। तो ओकरे में जात हे डॉक्टर के पास हॉस्पिटल, वहाँ ब्लड टेस्ट कराना है, ब्लड टेस्ट में काम नहीं करते तो। और सबसे ज़्यादा मतलब मलेरिया टाइफाइड ही निकलथे चेक कराथन। अब बुखार बार बार आथे तो चलथन आगे। अब बहुत दिन के बाद ब्लॉग आत फिर से, तो मया दुलार देहू भाई, काबर के ब्लॉग ही धीरे धीरे कंटिन्यू ब्लॉग ही। काबर के अब जुलाई में घर जाने वाला हूँ। पहला वीडियो में जो लास्ट तक देखिस होही तेला पता मिल गइस होही, और जो लास्ट तक नहीं देखे होही ओला गम नहीं मिलिस। तो आप बता देता हूँ जब मतलब स्टार्टिंग में कि जुलाई के हम घर जाने वाला हूँ, कौन सा डेट है अभी आप ला नहीं बताऊँ मैं। बस जुलाई के हमन निकल जाबो। जुलाई के महीना में कोई भी 1-2 तारीख, 30 तक रथे तारीख है, कोई भी हमन घर निकल जाबो। तो हम मन ला कंटिन्यू ब्लॉग दे सकूँ, अच्छा अच्छा ब्लॉग है आप मन ला। तो थोड़ा सपोर्ट बनाए रखो भाई। तो पैदल चलत चलत थोड़ा दूर आके देख सकत हे, 500 मीटर कुछ चल डारे हैं। आगे हाईवे है, छोटे से रास्ता, पक्की रोड, वहाँ से देखबो लिफ्ट मिलही तो ओकर बाद चलबो केलामंगलम हॉस्पिटल। चलो बने रहा मोर ब्लॉग में। तो संगवारी पैदल चलत चलत रोड में आ चुके हैं, देख सकत है यहाँ पर, देख सकत है अमली के पेड़ है। तो यहाँ पर मैं रुक गया, लिफ्ट देखा था, कोई भाई बंधु मन नहीं था, लिफ्ट मांग के देखा मिलही तो। तो चलो देखथन मिलथे कि नहीं मिले तो। तो संगवारी जस्ट अभी देख सकत हो यहाँ केलामंगलम चौक है, यहाँ पर घूमता थे कि भैया जी मोला लिफ्ट मिलथे, तो ओकर स्कूटी में बैठ के आए हैं। भैया मोला गाँव से ही लिफ्ट दिस और डायरेक्ट केलामंगलम उतार दिस। यहाँ से मोला तो ज़्यादा से ज़्यादा 1-1.5 किलोमीटर पैदल चलना है। कि गवर्नमेंट हॉस्पिटल बोला तो वहाँ जा सकत हा या प्राइवेट हॉस्पिटल में जा सकत हा। अब चलो चलथन, काफ़ी भीड़ है, देख सकत है केलामंगलम तमिलनाडु के। तो चलो आगे चलथन। तो संगवारी हो, यहाँ पर देख सकत है केलामंगलम के बोर्ड लगे है, लेकिन पूरा मिट चुके हैं, ये देख सकत है चिन्हात भी नहीं है। संगवारी हो, पैदल चलत चलत पहुँच गए हम यहाँ केलामंगलम के बस स्टॉप। यहाँ पर देख सकत है बस स्टॉप अंदर है, तो मोला ये साइड जाना है। अब आगे है भी क्लिनिक, और का करे जहाँ मैं पहले ब्लॉग में अपन देखे तो अपने बताए भी। संगवारी पहले मैं पैदल चलत चलत आ गए तो हॉस्पिटल में। खून चेकअप टेस्ट, ब्लड टेस्ट कराना है। अभी तो कोई नहीं दिखा था, जैसे लगा नहीं था, ब्लड टेस्ट कराना है, तो बाद में दिखाना है रिपोर्ट कहाँ होती है। संगवारी हो, पहले जाता जैसे भी और ब्लड यहाँ पर देख सकत हो, यहाँ से ब्लड निकाली और बोलिस कि आधा घंटा वेट कर, उसके बाद रिपोर्ट दी, तो वेट करथन। तो संगवारी, अभी तो 12 बज के काफ़ी समय हो गया। अब टाइम में डॉक्टर मन जग गए, चेकअप कराना है। यहाँ देख सकत हो रिपोर्ट, तो रिपोर्ट भी आ गए, थोड़ा सा हल्का बुखार टाइप है, ओकर मेडिसिन दिस है। ले ले हम मेडिसिन ला दिस हे, सूजी भी दो दिस हे, ठीक है। तो अब यहाँ से चलहूँ और कुछ कुछ सामान लेना है मोला, ज़्यादा आप मन ला नहीं दिखाए, क्योंकि कैमरे में बहुत ज़्यादा। तो चलो चलता हूँ, टेम्पो भैया भी बुलाना। तो संगवारी हो, मैं पहुँच गया हूँ अभी मछली पकड़े हूँ वहाँ। यहाँ पर देख सकते हो मछली, यहाँ पर अंकल काटत हे वो दे। तो मछली कटिंग करवात हूँ, काबर मोर फार्म के एक नीचे मंगात हे मछली 1 किलो, बस 100 रुपये लगभग के कटिंग होते रहा। लेबो भगवान। तो संगवारी फाइनली देख सकत ह, मछली भी ले ले हन 700-800 ग्राम। और यहाँ पर तो अभी बस स्टैंड आ गया है, टेम्पो वाला भैया फोन लगाबो। ऊपर देख सकत ह बस स्टॉप, अभी दो ठो बस लगे, कहाँ कहाँ जाही शायद, ये कुछ इस प्रकार से बस स्टॉप है। संगवारी हो, अभी अराउंड 12 बज के 51 मिनट हो गए, शाम के समय हो गए और मैं पहुंच गए फार्म। अभी हल्का से आप मन ला बताए टेम्पो के झलक, टेम्पो वाला भैया ल बुलाए हैं तुरंत और निकल गए। वीडियो नहीं बनाए, कुछ अलग कांड हो गए। और भैया ला फोन लगाए कि केलामंगलम आ जा भैया, बस स्टॉप, फार्म जाना है, नाम ले हमर फार्म के। तो अलग समझिस कि फार्म ला लेके मोला केलामंगलम आना है। वो फिर से फार्म आइस, फिर लगाए तो बोलथे यहाँ आ गए हो। बोले में कंफ्यूज हो गए, मोरो ओकरो में गलती हो गई। फिर से भैया आइस मोला रिटर्न बस स्टॉप, वहाँ से पिकअप करके फिर से मोला फार्म में छोड़ दिस। भैया चल दिस। भैया अच्छा रहिस हे, मस्त दिलदार भैया हे। पैसा भी नहीं रही तो बाद में भेज देबे किहिस फोन पे, या अरे कोई दूसरा आदमी नहीं माने, तुरंत पैसा चाहिए रहथे। तो भैया किहिस फोन पे कर देबे किहिस, मोरे फिलहाल नहीं रहिस हे। ऐसे भी मोबाइल में टेक्निकल इशू बहुत ज़्यादा बताथे, एक आध दो हज़ार फोन पे करे, मतलब ना लिमिट खत्म हो जाथे। ऐसे बैंक मन के कहानी है, बैंक ऑफ बड़ौदा और सेंट्रल बैंक ऑफ इंडिया बहुत खराब बैंक है। हमेशा टेक्निकल इशू, टेक्निकल इशू वही जो बतात रहथे, मैं परेशान हो जात हूँ। टेक्निकल इशू बताई तो फिर से 1000 मोला निकालना पड़िस एटीएम से, एटीएम से 1000 निकाले और बाकी जो जो सामान लेना रहे ले। बस भैया चिल्हार देबो कम हो गए, तो फोन पे कर दहा भैया ला बाद में, जैसे टेक्निकल इशू खत्म होही तो। ठीक है भाई लोग, फार्म में पहुँच गए हूँ। ऐसे सामान देख सकत हा, ये देख, काफ़ी गर्मी से भाई हो, अब बताओ मैं ऐसे फार्म पहुँचने वाले हैं तो ठीक है। जुलाई में तो हमन जात हन घर, इंतजार रखो, बहुत जल्द पहुँच जाबो छत्तीसगढ़। ठीक है, तो चलो ठीक है, यहाँ तक आप मन देख के आइच गए हो तो वीडियो ला लाइक कर दो, शेयर कर दो, सब्सक्राइब कर दो और आगे वीडियो कर नहीं जाओ उतनी नहीं बनाओ, वीडियो ला एंड कर देता हूँ मैं यहाँ। और 1 बज चुके हैं, खाना पीना छुट्टी हो गए है जहाँ काम यहाँ। चलो बगल में इंस्टाग्राम के आईडी रहथे, जाओ मोर इंस्टाग्राम फॉलो कर लो। चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नया के साथ, तब तक के लिए चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए।